केभी ऑनलाइन पोर्टल चूजिंग सर्विस प्रायोरिटी कैटेगरी उपरे थिबा स्पोकन ट्यूटोरियल को स्वागत। एही ट्यूटोरियल रे आमे स्कूल विभाग रे स्कूल चयन करिबा समय रे किपरि सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को चयन करिवे सेही विषय रे आलोचना करिबा। एठारे मु केभी ऑनलाइन एडमिशन पोर्टल को खोलिछि। प्रथमे पोर्टल रे दिया जाइथिबा निर्देशावली को पढन्तु। इंस्ट्रक्शंस लिंक रे क्लिक करन्तु। इंस्ट्रक्शंस पेज खोलिबो। बामपट पैनल रे थिबा फिलिंग एप्लिकेशन फॉर्म लिंक रे क्लिक करन्तु। पेज को रिफ्रेश करन्तु एवं चॉइस ऑफ स्कूल्स विभाग रे क्लिक करन्तु। स्कूल चयन करिबा विषय रे एठारे दिया जाइतिबा साधारण निर्देशावली को दया करी पढन्तु। समान ऑनलाइन आवेदन फॉर्म को व्यवहार करी आपण सर्वाधिक 3टी विभिन्न केंद्रीय विद्यालय रे आवेदन करि परिबे। पेज रो तळकू स्क्रॉल करन्तु। सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को पूर्ण करिबा पई आपण सहायता चाहंती कि? स्कूल चयन करिबा पेज रे सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को पूर्ण करिबा समय रे एही विकल्प उपलब्ध हेबो। सर्वोत्तम सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को चयन करिबारे सहायता पई एही फीचर उपलब्ध अछि। एही अस्वीकारोक्ति को यत्न सहकारे पढन्तु। एही विकल्प पई येस चयन करिबा सहित आपण प्रायोरिटी चयन रे सहायता पाइबे। उपरोक्त प्रश्न पई आपण नो मध्य चयन करिपारिबे एवं निजको निजे सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को पूर्ण करिबे। प्रत्येक केभी पई सर्वोच्च सर्विस प्रायोरिटी कैटेगरी निर्धारण करिबा सकाशे निम्नलिखित विभाग को पढन्तु। ध्यान दियंतु जे गोटिए पिला पई विभिन्न केंद्रीय विद्यालय रे आवेदन करिबा समय रे सर्विस प्रायोरिटी कैटेगरी भिन्न हेबो। विभिन्न विद्यालय रे फादर, मदर, ग्रैंड पेरेंट को पई चयन करिथिबा चाकरी उपरे यह निर्भर करिथाए। तळकू सर्विस प्रायोरिटी कैटेगरी विभाग पर्यंत स्क्रॉल करन्तु। केवीएस एडमिशन मार्गदर्शिका अनुसार सर्विस प्रायोरिटी कैटेगरी को एही विभाग रे प्रदान करा जायछि। देश रे थिबा समस्त केवीएस 3टी विभिन्न प्रकारर केंद्रीय विद्यालय मध्यरु जेकोनसी गोटिए अधीन रे आसीथाए। केंद्रीय विद्यालय अंडर सिविल डिफेंस सेक्टर, केंद्रीय विद्यालय अंडर इंस्टीट्यूट्स ऑफ हायर लर्निंग, केंद्रीय विद्यालय अंडर पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स। कैटेगरी और सब कैटेगरी रे एम्प्लॉय मानक पई सेट करा जायथिबा प्राथमिकता अनुसार सेगुड़िक भिन्न हुअंती। प्रत्येक विद्यालय अनेक सर्विस प्रायोरिटी कैटेगरीज अछि। प्रत्येक विभाग पई एही संख्या अलगा होइथाए। उदाहरण स्वरूप सिविल डिफेंस सेक्टर अधीन रे 5टी सर्विस कैटेगरीज अछि। आईएचएल और प्रोजेक्ट स्कूल रे 6टी विभिन्न सर्विस कैटेगरीज अछि। यह मध्य ध्यान दियंतु जे आईएचएल और प्रोजेक्ट स्कूल रो प्रथम कैटेगरी को सब कैटेगरी रे विभक्त करा जायछि। गोटिए निर्दिष्ट कैटेगरी अधीन रे आसुथुवा एम्प्लॉय मानक विषय रे प्रत्येक कैटेगरी रे तथ्य प्रदान करा जायछि। सिविल डिफेंस सेक्टर अधीन रे आसुथुवा केभी रो प्राथमिकता निम्न रे दिया जायछि। सेंट्रल गवर्नमेंट एम्प्लॉय और एक्स सर्विसमैन मानकर पिला मानकु प्रथम प्राथमिकता दिया जाए। तापरे पब्लिक सेक्टर और आईएचएल को प्राथमिकता दिया जाए। तृतीय रे स्टेट गवर्नमेंट एम्प्लॉय मानकु प्राथमिकता दिया जाए। चतुर्थ रे पब्लिक सेक्टर और आईएचएल स्टेट गवर्नमेंट एम्प्लॉय मानकु प्राथमिकता दिया जाए। एही विद्यालय पई उपरोक्त कैटेगरी रे आसु नथिबा बाकी समस्त अभिभावक मानकु शेष कैटेगरी रे शामिल करा जाए। अतएव अन्यान्य मध्यरे शामिल हेउथिबा अभिभावक माने हेले सेमाने जेउ माने सेल्फ एम्प्लॉयड, बेकारी, प्राइवेट सेक्टर रे काम करूथिबे किंबा निजर व्यवसाय थिबो। एथिरे वैदेशिक नागरिक माननकु मध्य शामिल करा जायछि जेउ माने निजर काम पई किंबा अन्य कोनोसी व्यक्तिगत कारणरु भारत रे बसवास करूथिबे। एही कैटेगरी रे आसुथुबा एम्प्लॉय मानकर नाती नातुणी माने एही स्कूल गुडी करे आवेदन करिबा पई योग्य हेबे नाही। दयाकरी ध्यान दियंतु जे आईएचएल और प्रोजेक्ट स्कूल गुड़िकरे संपृक्त विद्यालय प्रायोजक संस्थार एम्प्लॉय मानकर पिला और नाती नातुणी माने सर्विस प्रायोरिटी कैटेगरी सुविधा पाइबा पई योग्य हेबे। प्रत्येक स्कूल सर्विस कैटेगरी को निर्दिष्ट करा जायछि। उदाहरण स्वरूप सिविल डिफेंस स्कूल कैटेगरी 1 आईएचएल और प्रोजेक्ट स्कूल गुड़िकर कैटेगरी 1 ठारू भिन्न अटे। एठारे किछि उदाहरण अछि। सिविल डिफेंस स्कूल रे प्रतिरक्षा संस्थार एम्प्लॉय एवं एक्स सर्विसमैन पिला माननकु सर्वोच्च प्राथमिकता दिया जाए। आईएचएल और प्रोजेक्ट स्कूल गुड़िकरे आवेदन करिबा समय रे कैटेगरी 2 पई समान नियम लागू हेबो।
IHL ସ୍କୁଲରେ ସଂସ୍ଥାର ଏମ୍ପ୍ଲୟିମାନଙ୍କର ପିଲା ଓ ନାତି ନାତୁଣୀମାନଙ୍କୁ ସର୍ବୋଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକତା ଦିଆଯିବ। ସେହିପରି ପ୍ରୋଜେକ୍ଟ ସ୍କୁଲରେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ସେକ୍ଟର ସଂସ୍ଥାର ଏମ୍ପ୍ଲୟିମାନଙ୍କର ପିଲା ଓ ନାତି ନାତୁଣୀମାନଙ୍କୁ ସର୍ବୋଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକତା ଦିଆଯିବ। ସିଭିଲ୍ ଡିଫେନ୍ସ ସ୍କୁଲରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ କ୍ୟାଟାଗୋରୀ ଯେପରି ସେଲ୍ଫ ଏମ୍ପ୍ଲଏଡ୍, ବେସରକାରୀ କମ୍ପାନୀର ଏମ୍ପ୍ଲୟି ଓ ବ୍ୟବସାୟୀମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ଗ୍ରୁପକୁ କ୍ୟାଟାଗୋରୀ 5ରେ ରଖାଯାଇଛି। IHL ଓ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ସ୍କୁଲ ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଗ୍ରୁପକୁ କ୍ୟାଟାଗୋରୀ 6ରେ ରଖାଯାଇଛି। ଅନ୍ୟାନ୍ୟ କେସ୍ ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଥିବା ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀକୁ ସ୍ପେଶାଲ କେସେସ୍ ଆଣ୍ଡ ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ସ ଭିଡ଼ିଓରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। କେଉଁ ଅଭିଭାବକମାନେ ସେମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ କିପରି ଗୋଟିଏ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ ଚୟନ କରିବେ ତାହା ଉପରେ ଏଠାରେ କିଛି ଉଦାହରଣ ଦିଆଯାଇଛି। ନିଜେ ବ୍ୟବସାୟ କରୁଥିବେ, ସେଲ୍ଫ ଏମ୍ପ୍ଲଏଡ୍ ହୋଇଥିବେ, ବେସରକାରୀ କମ୍ପାନୀରେ ଚାକିରି କରୁଥିବେ କିମ୍ବା ବେକାରୀ ଥିବେ। ଏଠାରେ ପୂରଣ ହୋଇଥିବା ଗୋଟିଏ ଆବେଦନ ଫର୍ମର ଉଦାହରଣ ଅଛି। ଏଠାରେ ପ୍ରଦର୍ଶିତ ଉଦାହରଣରେ ମା ଗୋଟିଏ ବେସରକାରୀ କମ୍ପାନୀରେ କାମ କରନ୍ତି। ବାପା ବ୍ୟବସାୟ କରନ୍ତି। ନିମ୍ନ ସ୍କୁଲଗୁଡ଼ିକୁ ଚୟନ କରାଯିବ। କେଭି ପାନଭେଲ, କେଭି IIT ପୱାଇ, କେଭି ଭାଣ୍ଡୁପ। ସ୍କୁଲ ପାଇଁ ପ୍ରଥମ ପସନ୍ଦ କେଭି ପାନଭେଲ ଅଟେ କାରଣ ଏହା ପ୍ରୋଜେକ୍ଟ ସେକ୍ଟର ସ୍କୁଲ କ୍ୟାଟାଗୋରୀରେ ଆସୁଛି। ବିଭିନ୍ନ ସ୍କୁଲରେ ଆବେଦନ କରିବା ସମୟରେ ଆମେ ବିଭିନ୍ନ ଅଭିଭାବକଙ୍କର ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀକୁ ଚୟନ କରିପାରିବା। କିନ୍ତୁ ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ଉଭୟ ଅଭିଭାବକଙ୍କର ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ ସମାନ ଅଟେ। ଚିଲଡ୍ରେନ୍ ଫ୍ରମ୍ ଏନି ଅଦର କ୍ୟାଟାଗୋରୀ। ଏଠାରେ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ 6 ଅଟେ। ସ୍କୁଲ ପାଇଁ ଦ୍ୱିତୀୟ ପସନ୍ଦ ହେଉଛି କେଭି IIT ପୱାଇ, ଯାହା ଗୋଟିଏ IHL କ୍ୟାଟାଗୋରୀ ସ୍କୁଲ। ଏଠାରେ ମଧ୍ୟ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ 6 ଅଟେ। ସ୍କୁଲ ପାଇଁ ତୃତୀୟ ପସନ୍ଦ ହେଉଛି କେଭି ଭାଣ୍ଡୁପ, ଏହା ଗୋଟିଏ ପ୍ରତିରକ୍ଷା ସେକ୍ଟରର ସ୍କୁଲ। ଏଠାରେ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ 5 ହେବ। ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ଯେ 3ଟି କେଭି ପାଇଁ ଏହା ସବୁଠାରୁ ନ୍ୟୁନତମ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ ଅଟେ। ଏଠାରେ ଆଉ ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ ଅଛି। ମା ଜଣେ ଟେଲର କିମ୍ବା ସେଲ୍ଫ ଏମ୍ପ୍ଲଏଡ୍ ଅଟନ୍ତି, ବାପା ବେକାର ଅଛନ୍ତି। ସ୍କୁଲ ପେଜରେ କେଭି କୋଲିୱାଡାକୁ ଚୟନ କରାଯିବ, ଯାହା ଗୋଟିଏ ସିଭିଲ୍ ସ୍କୁଲ ଅଟେ। ଏହି ସ୍କୁଲ ପାଇଁ ଉଭୟ ଅଭିଭାବକଙ୍କର ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ 5 ଅଟେ। ତେଣୁ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀ ଡ୍ରପଡାଉନରେ 5 ଚୟନ କରାଯାଇଛି। ସ୍କୁଲ ପାଇଁ ଦ୍ୱିତୀୟ ପସନ୍ଦ ହେଉଛି କେଭି କୋଲାବା 1। ଏହା ଗୋଟିଏ ପ୍ରତିରକ୍ଷା ସେକ୍ଟରର ସ୍କୁଲ ଅଟେ। ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି ଡ୍ରପଡାଉନ ପାଇଁ ସଂଖ୍ୟା 5 ଠିକ୍ ଅଟେ। ଆଡମିସନ ପାଇଁ ଆବେଦନ ଫର୍ମରେ ସର୍ଭିସ୍ ପ୍ରାୟୋରିଟି କ୍ୟାଟାଗୋରୀକୁ ପୂରଣ କରିବା ସମୟରେ ଦୟାକରି ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀକୁ ଧ୍ୟାନପୂର୍ବକ ପଢ଼ନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଗୋଟିଏ ଭୁଲ ପ୍ରାୟୋରିଟି ଚୟନ କରନ୍ତି, ତେବେ କେଭିରେ ଆପଣଙ୍କ ପିଲାର ଆଡମିସନ ପାଇଁ ଥିବା ସୁଯୋଗ ପ୍ରଭାବିତ ହୋଇପାରେ। ଆଡମିସନ ପାଇଁ ଆବେଦନ ଫର୍ମ ପୂରଣ କରିବା ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିବରଣୀ ନିମ୍ନଲିଖିତ ଭିଡ଼ିଓରେ ଅଛି। ସ୍ପୋକନ୍ ଟ୍ୟୁଟୋରିଆଲ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଭାରତ ସରକାରଙ୍କ ମାନବ ସମ୍ବଳ ବିକାଶ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଦ୍ୱାରା ଅନୁଦାନ ପ୍ରାପ୍ତ। IIT ବମ୍ବେ ତରଫରୁ ପ୍ରଦୀପ ମହାପାତ୍ରଙ୍କ ସହ ମୁଁ ପ୍ରଭାସ ଆପଣଙ୍କଠାରୁ ବିଦାୟ ନେଉଛି। ଆମ ସହିତ ଜଡ଼ିତ ହୋଇଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ।